जब घर का सहारा ना, मन्नै कौण दिखाई दे था। मेरी माँ नै ना लाल जण्या, कुण मांग्या भाई दे था। जब घर का सहारा ना, मन्नै कौण दिखाई दे था। मेरी खेत में जा रहा हूँ यार, ट्यूबवेल चला रखा था। हाँ, आण लाग रहा। हाय रिंटी, माड़ी मोटी शर्म आवे है? क्यां खातर कूदे थी? घरक्यां नै पाल पोस के बड़ी करी थी के तू? हैं? मरे थी, कुआं में कूद के बता अंकल है। मैं तेरे तै किमे ना कहती ना, अर या मेरी जिंदगी है, चाहे मैं इसने खत्म करूं अर चाहे मैं इसते जीऊं। ये वहाँ के रोवेंगे जिन्ने तू जामी सै, हैं? ये छोरे छारे चक्करां में पड़ के न मरणा मारण की ना सोचा करो थाम। कोई किमे कोनी सोचे, क्योंकि जिसने मेरे ते जन्म दिया था वो इस धरती पे है ही कोनी, तो मेरे पीछे कौन है रोणिया? इसते अच्छा मैं भी अपनी जिंदगी ने खत्म कर दूं। ये तो बात सवा बताओ न तू, किस बेहुदा खातर मरे सै? ये आजकल के छोरे खानाबदोश सै, गलीज है, ठीक है, तेरे बरगी छोरियां ने बहका बहका के छोड़ ज्या सै, मरण पर मजबूर हो ज्या सै वह। चल, और सर हो जाएगी अंकल, बेमतलब में बता। जरूरी कोनी कि चलो, चलो, चलो। अगर कोई छोरी मरण जावे तो उसके पीछे छोरा ही मकसद होवे। चल, चल, आ जा। तो फिर के बात है, तू बता दो। चल, आ जा, आ जा, आ जा। चल। आ जा, आ जा। आ जा। बावली मरया करे सै, बता। आड़े बैठ तू। अर मन्ने बता के बात है। मरना किसी चीज का समाधान ना होया करे। ठा के उड़ै चाल पड़ी, बता। बावली छोरी। के करूं मैं? मेरे तो कोई रास्ता तो कोनी। अर मैं न्यू कहूं, मन्ने मत ना रोके, मन्ने मर लेण दे। आज मैं इस जिंदगी का टंटा खत्म कर दूंगी। इस जिंदगी ने मेरी गेला बहुत खिलवाड़ करे। ये मैं न्यू कहूं तेरे मैं दो चार और धर दूंगा, इब तो एक मारया सै, ठीक है। मैं जितना नरम हूं ना छोला भी सूं, बताऊं बात ने। मारे ते के असर पड़ेगा? मैं अपना फैसला बदल दूंगी ना। तो फिर न्यू तो बता दे, क्यों मरना चाहो सै तू बुआ? बेरा तो लागा हमने। क्यों बताऊं मैं तन्ने? के लागे तू मेरा? अक जो मैं तन्ने अपनी बात बताऊंगी। ओहो, तेरा भला हो जा तेरा। को किसे किमे लागे जिबे बताया करे के? दुख सुख बांटे तै होया करे। अर किमे बताओगी जिबे तो बात का समाधान होगा। अर सुन, जे लागण तो बताओगी ना, के लागूं मैं तेरा? बता तू मन्ने। मैं तेरा बड्डा भाई, मन्ने अपना समझ के बता, भाई समझ के बता। अगर सुणना ए चाहवे, जे तू अपने आप ने मेरा भाई बतावे, तो भाई, सुणन खातर वो कालजा भी होना चाहिए कि तू मेरी पूरी बात ने सुण सके। अनाथ हूँ मैं, मेरे माँ बाप जन्म देते मन्ने मर गए थे। चाचा चाची ने पाली हूँ, उनने भी पालन पोषण का मेरे ऊपर एहसान कर रखा है। उस एहसान ने उतारण खातर वे न्यू सोचे थे कि मैं जित, हम जित चाहवे ना या उड़े ब्याह कर ले। ब्याह भी के, मोल लगावे थे मेरा, बेचे थे मन्ने वे। अर या चीज मैं अपने जीते जी तो कोनी हो सकती। इस मारे मैंने या सोची थी ये तो कि मैं अपनी जान ने खो दूंगी, लेकिन अपनी इज्जत ने दाव पर ना लगाऊं। ये तो बावली, इसे बात खातर मरे थी के तू? मरना कोई समाधान नहीं होता किसी बात का। जी के दिखा, मत ना कर तू शादी, समझदार सै, बालिग सै, अपनी मर्जी तै करिए। पर भाई, मेरी खुद की जिंदगी पे मेरा हक कोनी, तो मैं अपनी मर्जी तै ब्याह क्यूकर कर सकूं हूँ? मैं तो अपनी मर्जी तै सांस भी कोनी ले सकती। अर जुकर तुकर मौका लगा के मैं उस घर तै भाजी हूँ, ना तो उनने बेरा लाग जाता ना, तो मन्ने घर तै भी बाहर पां ना काढण देते। तेरी गलतफहमी है या, तेरी जिंदगी पर तेरा हक है, और सब कोई अपने कर्मां खावे है, कोई किसी का कोनी खांदा, ठीक है? और छोड़, तू उड़ै ना रहना चाहती तो मेरे गेल चाल, मेरी धर्म की भाण है तू आज तै। भाई, कहणा आसान है कि मैं तेरी धर्म की भाण हूँ, पर निभाणा बहुत मुश्किल है। अर मैं तेरे पे भी क्यों बोझ बणूं? मैं तेरे गेला ना जाऊं। ये जरूरी ना होंदे के रिश्ते खून के हों। अर जब भाण भाइयां पै बोझ बणन लाग गी, तो या धरती कड़ै जाके डटेगी है। भागां आळे हों भाई, जिनकै भाण हो है। पर भाई। ये पर वर कुछ कोनी, तू घर नै चाल, ट्यूबवेल भी पाछै बंद करूंगा मैं, चल। सारे तुलसा पैरां में आवै है। या कौन है? ये झाड़ू तो टेक दे साइड में, अर चा पाणी बणा ले किमे। मन्नै नू पूछी, या कौन है? दिखदी कोनी के, छोरी सै? तो फिर राह चालते नै घरां पकड़ पकड़ के लेके आवैगा के? यो के मतलब सै? क्यों, घर में तेरी लुगाई नहीं? मैं कहूँ सारी हाण अपने गंदे विचार अर गंदी सोच ना तेरे धोरै रख्या करै। मेरे गंदे विचार कोनी, गंदी सोच आपकी है। अरे बेहूदी, या बेचारी मजबूर सै अर मरण खातर जावै थी। या मजबूर सै, जो दूसरे खसमां गेला हांडै? कौन कह दे इसनै मजबूर है? गुंजन! के रोला मचा चिल्ला मत ना। ए, के रोला मचा दिया? माँ, इससे नू पूछिए, या कौन है और क्यों म्हारे घर आई है? भाई, मैं कहूँ थी ना तेरे ते, मन्नै अपणे घरां ना लेके जावै। के सोचेंगे ये मेरे बारे में? मन्नै पहला ही कही थी, अर मैं ना चाहती कि मेरी वजह ते थारे घर में लड़ाई होवे। मन्नै जाण दे, मैं जित जाणा चाहूँ। ए, जाणू तेरी बरगियां नै, फंसगी तो भैया और ना तो सैया। के कहण लाग रही सै? अरे, के है? चुप हो जा, तेरी जबान काट के फेंक दूंगा फालतू बोली तो। अरे। धर्म की बाहण बणाई अपणी मन्नै। अरे। अरे, इस्से घर में रहोगी। डट जाओगे तुम, डट जाओगे? देख तो ले, के कहण लाग रही सै यार। ए बेटी, कोई घर नै आ जा ना दुश्मन, उसनै भी न्यू नहीं ताड़्या करै जिस तरह तू ताड़ण लाग रही है। के बेरा अगली की के मजबूरी रही होगी, देखिए क्यूकर रोण लाग रही है। मजबूरी तो है, मेरे खसम का आफड़े की ला रही सै। निकल घर तै बाहर, निकल। मन को क्या करवाना तो? मार। तू जागी इस घर तै बाहर। जाऊंगी। मैं कोनी जाऊं, या जागी। हर घंटे 24 घंटे गंदे विचार खानदान की। ए बेटी, आ जा। हरीश, तू ए मान जा बेटा। तो बाबू के मान जा? स्याणा, छोरे की बात भी सुण ले। यो किमे कहण लाग रह्या, यो के गलत कहवै है? यो तो गलत देखिए, कोनी कहवै। लोग तमाशे देखे। चल, आजा बेटी। चल भीतर आजा। बेटी। चल बेटा, चल। सुण मेरी बात, यो तेरा भाई है ना, हम तेरे माँ बाबू हाँ। कोई बात कोनी, घर इसका एकली का कोनी, म्हारा भी सै। आजा। पर मेरी वजह से थारे घर ए, किमे कोनी, तू चल बेटा, तू चल भीतर, आजा भाई। सुण, इब इसे बात नै पकड़ के ना बैठे। गलती तेरी भी है अर मेरी भी है। अगर तन्नै मेरे ऊपर गलत शक लाग्या था ना, मन्नै एकांत में बुला के पूछ लेती, कौण है या, क्यों आई है? मियाँ बीबी की लड़ाई है ना, बंद कमरा तक सीमित होणी चाहिए। पर बार बार समझाऊं तन्नै, कदे कोनी सुणती तू मेरी। अगर तू उल्टी सीधी बोलै है ना, मैं भी जिब हाथ ठाण में मजबूर हूँ। ना मन्नै शौक कोनी तेरे मारण का, अर मानूं गलती मेरी भी है। न्यू कहा करें, अपनी ब्याही कै मार दिया इसा भीत कै मार दिया, गलती तो मेरी भी है। एक लुगाई सब कुछ बर्दाश्त कर लेगी, पर अपने आदमी नै किसी और लुगाई गेला नहीं देख सकती। गुंजन, एक औरत के कई रूप हो हैं। मेरे गेला वा तन्नै देख ली, इसका मतलब यो कोनी के म्हारा गलत रिश्ता है। बाहण बेटी भी तो हो सकै है। मैं उसनै अपनी बाहण बणा के ल्याया हूँ घर नै। मन्नै के विश्वास है कि वा तेरी बाहण है? काल नै मैं भी किसे आदमी नै घरां ल्याऊंगी अर कह दूंगी तेरे तै यो मेरा भाई है, कर लेगा विश्वास? अरे मियाँ बीबी का रिश्ता विश्वास पर चाल्या करै। तेरे में या ए तो कमी, तू यकीन कोनी करदी मेरी बातां का। स्याणा, मन्नै तो बेरा कोनी ये छोरी क्यूकर के है, कित तै आई है, कित की सै, पर इतना जरूर बेरा सै, इसके आण तै इस बहू नै सूती राड़ जगा दी। चंगा भला बेरा इस छोरे नै अक इस बहू का इसा सुभाव सै। छोरे नै तो बेरा ए है, पर यो गलत कोनी करदा, सही ए करै है। ले आया बाळक, किते कट मर ज्या रे। के बेरा कट मर जा, देश मरै कटै है, बेरा कोनी। अपना अर इसका भी विश्वास है, गलत कोनी करे कदे भी। अर बहू का तन्ने बेरा मथन का, हमेशा गुस्सा रखे वा। उसका भी जायज गुस्सा है, बिना बताए कोई लुगाई आओगी, एक म्यान में दो तलवार के खटाया करे। जब भाण कह दी है, भाण सै मेरी। मैं मानू हूँ, भाण कह दी, फिर उसका पेटा भी तो भरना चाहिए। पेटा तो हरीश ए भरेगा उसका, आप ही कोनी भरां। सही है स्याणा। इब नू बता दे, बिना माँ बाप की है, ले आया, आप ही माँ बाप बनांगे ना। थमने बेरा बनेगी वो अपनी। थमने बेरा सै वा बिना माँ बाप की? तो जब ले आया है, और नू कौन आण दे बालक ने? बिना बूझे, बिना अपना दिमाग का काम ना लेओ, उसने बूझ भी सको, वे कित की है, क्यूकर आई है तू? कित सै वा? भीतर बिठा राखी सै। तो तू बूझ ले। मैं तो बूझ जाऊंगी, मैं के तेरे तै न्यारी सूं। न्यारी तो कोनी, लुगाई बताई के बाद लुगाई बूझ्या करे। ठीक सै स्याणा, आएगी तब किमे न किमे समाधान तो घाल आएगी, पर इस बहू ने कौन समझावे या बात? समझावांगे बहू ने, बहू अपने तो ऊपर कोनी होवे। अपना आदमी पे इतना शक भी नहीं करया करे। ठीक सै, एक मैं खेत कानी जा आऊं सूं। जा खेत में के। अर बूझिए उनका, भाण कित की है, तू कित तै आई है, फिर बताइए मन्ने। बूझ मैं रिश्ते बूझ लूंगा। निशा, नू क्यूकर बैठी सै बेबे? भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने जाण दे, मत ना रोके। मेरे पोते के साथ तो मेरे माँ बाप मर गए। सही कह्या करते चाचा चाची, तू अभागी है, मनहूस है। अर आज मन्ने भी इस बात का एहसास हो लिया कि वे जो कह्या करते ना, वाए बात साची है। इस घर में आई हूँ तो इस घर की खुशियां कै आग लाग गई। भाभी ने देख, तन्ने देख, थारे दोनों के बीच में मेरी वजह तै लड़ाई होण लाग रही है। अर अगर मैं याड़ै और रही ना, तो बेरा कोनी मेरी वजह तै और कितना नुकसान होवेगा। मैं हाथ जोड़ूं, मन्ने जाण दे इस घर तै, मत ना रोके याड़ै। तन्ने कह ली ना तेरी बात बेबे, एक बात बता, तन्ने तो कह दी मैं निरभाग हूँ, आड़ै तै चली जागी, कित जाओगी? चाहे मैं किते भी जाऊं। फिर जाके मरेगी के तू? हाँ, तो क्या हो गया? अगर मैं मर जाऊंगी तो कम से कम किसी ने तकलीफ तो ना देऊंगी। किसी खातर मैं करे। जीवन खत्म करे तो समाधान नहीं होया करे। हालात तै लड़ना सीख। जब अपना अपना मजबूत बना अर जी के दिखा। मरना तो कदे मर्जी है बावली। अर रही बात तेरी भाभी की, वा तन्ने किमे कोनी कही, समझा दी मन्ने वा, होगी उसकी मेरी बात। अर घरां में छोटी मोटी लड़ाई तो तन्ने बेरा है, चलती रहा करे। चलती रहा करे, मानूं भाई, पर आज तक थारे बीच में कोई लड़ाई ना हुई थी ना। ये होया करदी म्हारे तो बीच में, पहले भी होया करदी, घरां छोटी मोटी तकरार हो जाया करे। तू दिल पे ना ले, अर या बात ना सोचे कि तू उसने भारी लागे है, उसका आगी समझ में। भारी तो मैं हूँ वे, जब मेरे खुद के चाचा चाची मेरे गेला यो काम कर सके, मेरा मोल लगा सके, तो मैं दूसरा पे क्यूकर बोझ बन सकूं? उनके खातर भी तो मैं निर्भागी रहूंगी ना, वे क्यूकर अपना लेंगे मन्ने? तो फिर इसका मतलब तन्ने मतलब म्हारे ऊपर भी विश्वास कोनी है? भाई, विश्वास है जब तो मैं तेरी गेल आगी। आगी ना? विश्वास करया है तो इस घर में बैठी हूँ। तेरा भाई कहे ना, तू नू करे जा, पर अपना आप संभाल लूंगा मैं सारी बातां ने। चल, रो ना, पर मैं तन्ने आज लत्ते कपड़े दुआ के ल्याऊंगा, ठीक? और खड़ी होई। लत्ते कपड़े भाई, भाभी के पुराने पाटे जो होंगे, मैं वे पहर लूंगी। ये तू पागल सै के? जिब मन्ने कह दी, तेरा बराबर का हक सै इस घर में। बता, क्यों पहर लेगी पाटे पुराने? धरती में अटक रहे के म्हारे? किमे खाण ने कोनी? बढ़िया दुआ के ल्याऊंगा मेरी बेबे ने। रो ना लाडो, रो ना, आजा। हो ले खड़ी, आजा बेबे। अर अपना अपना दोष नहीं दिया करे। समय सारी हाण एकसा कोनी रहा करे। आज माड़े दिन सै, तेरे अच्छे भी आओगे, अर आओगे के? आगे तेरे तो बावली, आजा। जय हो। तू आड़े के लेण आ रहा है? अच्छा। के अच्छा? शंकर भगवान नै मनाए जाइए। तेरा एक और भोळा बसै है, उसका भी ख्याल कर ले। शौकी, तू एक काम कर, तू याड़े तै चला जा। अच्छा, ये भक्ति में इतना दिमाग बड़ गया के क्याहें का ध्यान नहीं। अरे जाणा होंदा तो मैं आड़े थोड़ी आऊंगा। देख शौकी, गाम का काम सै आड़े, और तू एक काम कर, चला जा आड़े तै। तो फिर मैं कौन सा ऑस्ट्रेलिया तै आ रहा हूँ, मैं भी तो गाम का ए हूँ। यार, 15 मिनट पहले तो बात हुई थी, तू इतना जल्दी गाम में कुकर आ गया? स्पाइडरमैन और शक्तिमान मेरे उस्ताद हैं, उनने कही थी, चुटकी बजा दे, प्रकट हो जाओ जादूगर सम्राट शंकर की ढाल। और तेरे खातर तो मैं बहरूपिया बन जाऊंगा। यार, जै आड़े किसी ने देख लिया ना, तो तेरा जादू आड़े का आड़े धरा रह जाएगा। तो इतने रुक्के क्यों मारे है? ना भी किसी ने बेरा पटेगा ना, तू रुक्के मार मार के जरूर बेरा पड़वा देगी। तो तू उतर रे आड़े गाम में आके ना। तो फिर के दिक्कत होगी यार? मन्ने मंदिर देख्या, मैं तो धोक मारण आ गया था। अच्छा, म्हारा ही मंदिर पाया के गाम का, नू कह देंगे, और किते मंदिर कोन्या के आड़े? तो रहा रहेगा, किसने बेरा है? यार, तू कदे ना कदे मन्ने मरवा के छोड़ेगा। ऐसा हो सके? तेरे किमे हो जा और मेरे ऊपर के बीते है, तने बेरा? घर के बाहर कोनी जाण देंगे, बेरा पट गया तो घर। तने बेरा है ना, मेरी वजह तै मैं तेरे ऊपर इतनी भी आँच नहीं आने दूं। अरे ठीक है, इतना भूंडा मुंह मत बनावे। आज तो आ गया हूँ, काल फेर आऊंगा। ठीक है बाबा, तू इब आड़े तै चाल। तो चाल, बाट क्यां की देखे? चाल। बैठ ले बे। अरे इतना डरना ठीक ना है। नहीं डरूं, गाम में आऊंगा तो डर ए लागेगा। प्यार करने वाले कदे डरे ना। हाँ, रहन दे। गुंजन, कित जा है झोला ठा के? घरां जाऊं अपने। यो घर कोनी? कोन्या माँ। क्यों? यो घर तो किसी और का हो गया, मेरी कौन सी पूछ होवे है? ए, न्यू कुकर हो सकै है और किसी का घर, बावली बैठी। हो गया माँ, जब दूसरे की लुगाइयां तै शॉपिंग कराते हांडे हैं, तन्ने अपनी बेटी बना ली, तो फिर मेरा के रह गया आड़े? रुक, एक बेटी तू है जिसने हम ब्याह के ल्याए हाँ, तू भी बिगानी जामेड़ी है। एक बेटी वा है जिसने हम धर्म की बेटी बना रहे हाँ, वा भी और किसी की जामेड़ी है। तेरे दिमाग में भरया के है, न्यू बता नै। माँ, मेरा दिमाग सही सै, तुम अपने दिमाग ने ठिकाना लगाओ और अपने छोरे के दिमाग ने। ए, एक तो अपना आदमी पे विश्वास रख, धणी बीर का विश्वास का रिश्ता हो सै, और वो तने खो दिया। कोई ना माँ, ऐसा विश्वास तो मन्ने बनाना भी कोन्या, जो किसे और रांड ने घरां ल्या के बैठा दे और नू कह, तू कौन है? मेरी खातर तो वाए सब कुछ है। कदे कह दे भाण और कदे कह दे लुगाई। या सोच तेरी है, मेरा बेटा उसने लुगाई नहीं कह सकता, भाण बना के ल्याया है तो किमे सोच समझ के ल्याया है। या बात मैंने तेरे तै पहले भी कह दी और आज भी कहूँ हूँ। शक की सुई ना छोटी सी हो है और घर में विवाद इतना बढ़ा दे जितना तू बढ़ा रही। माँ, अगर खानदान घर की होती ना, तो आड़े नहीं आती, अपने घर में रहती। ना तो उसका नू बेरा वा है कित की, ना जात का बेरा, ल्या के बैठा दी आड़े। एक बात बताऊं तेरे ती, हरिश्चंद्र बहुत बड़ा राजा था, वो भी दर दर की ठोकर खांदा फिरा था। मीराबाई एक राजा की बेटी थी, वा भी इकतारा लेके जंगल जंगल हांडी थी। खानदान का ना जिक्रा करे। द्रौपदी है ना द्रौपदी, वा भी एक खानदान घर की बेटी थी, अर वा भी जंगलियां में किसे का रसोइया बण्या, किसे का किमे करया। तू खानदान की बात तो करे ही ना। तो कोई बात ना माँ, इसने अपने धोरे रख, वा भी सीता बना के ने। तू ये झोला धर दे। अर मन्ने कह दे माँ, मन्ने कोन्या जाणा। मैं न्यू कहूँ तू किते नहीं जाओगी, अगर मेरी बेटी हो तो। तो उसने काढ घर तै फेर। अरे टेम सिर वा भी लिकड़ जाएगी, सारे काम होंगे, बातें की बात बनेंगी। तेरे गेल्यां अन्याय करके राजी कोनी मैं, पर तू माने भी ना। जे मन्ने माँ मान दी, अपनी सासू माने तो ले यो झोला और चली जा। हरीश। हाँ अब्बू। भाई फोन के लगा रही है तू? के बात होगी? तने बात का ना बेरा? ना। भाई, वा बहू जाती रूस के ना, मसां ए मनाई है। इसका तीसरे दिन का काम हो गया बाबू, इन्हें जा ए लेण देन दिखा। रोज मनावे के पायां लत्ता गेरे रहो तीसरे दिन। भाई सुन, तू लिया आया, लेकिन या अच्छे काम कोनी, शॉपिंग करवाना, घुमाना उसने, या आप चल जाएगी। चल जाण दे, फिर के बात होगी? छोरी सै, बाहण सै, लत्ता जूती दुआ ल्या तो जुलम हो गया किमे? तो तेरी माँ रही, वा दुआ ल्यावैगी। वा कोन्या और किसे गेल जाके राजी बाबू, मेरे गेल जाके राजी सै। थारे ती कोनी बतांदी, किमे दुख दर्द हो, तकलीफ हो, मन्ने बतावै है। तो भाई लुगाई कोई बर्दाश्त कोनी करे। तो फिर मैं गलत थोड़ी सूं, तो 20 बै तो मन्ने बता ली, समझा ली, बता। भाई, तू गलत कोनी, लेकिन बोड़िया की नजर में गलत सै। अर भाई, छोड़ आ इसने। बाबू, चाहे ऊंचा कूद, चाहे नीचा कूद, एक बार दिल तै बाण मान ली ना, मैं तो रास्ता बदलूं कोनी अर ना छोड़ के आऊं। मन्ने जो फैसला ले लिया ना, वो ले लिया। हाँ भाई, बोल रहेगा भाई, किसी और खातर अपने घर का नाश ना करे। मन्ने बार बार बता ली बाबू, वा छोरी भी इस घर की बेटी सै और नहीं है, ठीक सै। अर तू ज्यादा भड़क लियो ना, मैं उस खातर छोरा भी देखण लाग रहा हूँ, उन्हें गेड़े में दे देंगे, सूत्र ढाल विदा कर देंगे, ठीक है। अगली का भी आदर मान रह जाएगा अर मेरा भी रह जाएगा। अरे या बात बहू नै कौन समझावैगा? कोनी मानदी वा किसे की। वा कोनी मानै राम की भी, अर ना उन्हें घणी समझाने की कोशिश करया करो। 20 बै तो मन्ने हाथ पांच जोड़ लिए, ठीक है। फिर एक बात सै भाई, तन्ने मन में कर ली, घर छोड़ देगा, हम ही छोड़ देगा, लेकिन या म्हारी नहीं मानता तू। तो मैं अपना फर्ज तै कुकर गेल नट जा बाबू, बताओ ना। तो तेरा फर्ज घर नै भी सै। घर नै है ना, घर में अच्छी ढाल खूब दाम चाल रहा है, किसी चीज की कमी कोनी ना। पहले अपने बालक हो हैं। तो बालकां नै कमी तो कोनी छोड़ राखी, सब किमे होंदे सुहांदी भी उधमस माटी ठा राखी, सब ता कड़िया जा जा लागे सै, कौन सा तुक सै उसका? कोनी मानना भाई, देख गया ढंग इस घर में, कोई ना तू माने ना तू मानता। मैं तो मानू कोनी बाबू, अर थारे पै जै वा मनाई जांदी हो, बेशक तम मना ल्यो। भाई, ना तू मानने, ना वा मानने, हमें लिकड़ना पड़ेगा घर तै। बाबू, क्यों बोली बात करे सै? ये छोरी नै देख के तू भी रोवेगा के? अरे बेटा, अरे। माँ, राम राम। सही बेले तो राम राम भाई, डराई दी, मन्ने सोचा बंदर बुंदर आ गया। मैं तो जै बर भी घर आऊँ ना, सारी हाण सोंदी पाऊँ मन्ने। हाँ, रोज आवे है तो। रोज ना आंदा, दो महीने में जितना टेम लागे जब आ जाऊँ हूँ। कै महीने में आया है? छठा महीना लाग गया तन्ने। ये मेरे कान तो खेंचे ना, आ जाऊँ तो घरां काम तक। कान्या तो ही पहुंची कोनी हूँ मैं। न्यू बता, ठीक सै तू? हाँ, तो आ तो आड़ै आ लिया, पहुंचण आली है। कति गच। ये तो जरूर खेंचूंगी। तो कान्या खिंचवाना आया हूँ माड़। माड़ा मेरा बेटा। क्या करा, वहाँ पर पढ़ाई का बर्डन इतना रहा है। पढ़ाई ठीक चल रही तेरी? गच एक नंबर की। नौकरी लाग जाएगा मेरा बेटा, फिर अफसर बन जाएगा, मोटा हो जाएगा। और फिर तू कैंटीन में तै सामान लेकर आ करिए, मैं फौज में लाग। मन्ने कोनी लेना काटड़ी में तै सामान। काटड़ी में तो ना कहंदा। तो? ए, भोली अनपढ़ कुछ कुछ कह जावे। मैं अनपढ़ हूँ तो क्या हो गया? थम तो पढ़ाण लाग रहे हो ना। आजा रोटी खा ले, बन गई। आऊँ हूँ बेटी। नमस्ते। छोटा भाई है तेरा, अशोक की बाहर पढ़्या करे यो। रोटी बन गई, आजा खा ले। चल मैं आऊँ हूँ, सौकी के भी घाल दे मेरे भी। माँ। के देखे है? या कौन है? जब मन्ने न्यू कही है, तेरा भाई है सौकी, तो या कौन होनी चाहिए? होनी तो बाण चाहिए, फिर मैं जानता ना पिछाणता ना, पूछूं तो गा, बेरा लागे जब तो कहूंगा बाण है। बेटा, राम ने गेर दी, धरती ने उठी कोनी, या तेरी अर हरीश की धर्म थारी ये बुढ़िया के ना, ओल पचोल के बात तो मेरे समझ में बता देना, साफ साफ बता दे मने। धर्म की बाण है तेरी अर हरीश की, अर मेरी है बेटी। आगी समझ में? कान खिंचवाए बिना मानना कोनी। फिर अपने घर जब न्यू कह दिया। बाद में बता दिया, तू छोड़, रहण दे, अच्छी बात है। जब तमने किमे फैसला लिया होगा, घरा कोई रवे है, तो कुछ सोच समझ के रखा होगा। अरे, रवे तो सै, फिर ढंग तै कोई रहण देगा जब ना। क्यों? घरा रहण तै कौन नाटै? अरे, वा रही तेरी भाभी, वा एक के बतेरी चेता जुगनी। इब उसके के दिक्कत होगी? घर के बड्डे तम हो, जो तुम फैसला लोगे ना, वो सही है। ना रे बेटा, आजकल तो बड्डी वाए हो रही है। जी करे जब न्यू तपड़ी ठा ले है, मैं तो अपने घरे जागी, या तो इसकी लुगाई लागे सै, या क्यों आएगी मेरे बिना पूछे। शुक्र सै भगवान ने मेरे कोई छोरी ना दी, जे मेरे छोरी होंदी तो इनकी दोनों भाभी ने दई। माँ पागल हो ली के वा? अर समझा सको इतने तो तम। मैं तो न्यू कहूँ सूं, अक मेरे छोरी ना दे। भाभी राम राम। राम राम। ये सौकी इतने दिन में आया है, एक आधा बोल तो शांति तै बोल। देख ले। नहीं, यू के मामला था? देख ले, बोलना इसका। घर में किमे कलेश हो रहा है के? अरे, और मैं के इतना सड़ूं सूं, पड़ूं सूं? जिस दिन तै या छोरी आई है, उस दिन तै सारा घर सींगां पै ठा राख्या सै इस बहू नै। तो मैं तो न्यू मानता था कोए छोटी मोटी बात होगी, कह्या सुणी होए जा, चार कासण होए घर में, खुड़क्या भी करे माँ। चार आंगे पांच हो रे कासण। यो श्रृंगार पाछे कर लिए, मन्ने कई बै कह ली रोटी घाल दे। तन्ने बोलूं, कान्ना को बात ना टाल मेरी ने। कोन्या सुणती अर ना सुणूं। मैं कहूं तू सारी सुण लेगी, मन्ने उठाण पर ना मजबूर करे, ना करे, मान जा वे। जिसनै आड़ै ल्या रह्या ना, उस तै सुणा, ना कि मेरे तै। अर रही बात रोटियां की, तो आज के बाद मैं तेरा काम करूं नी। अपणा कान कांटी ला ले, अर मेरे तै काम की कह भी मना दिए। अरे बेहूदी, और किसने कहूंगा? न्यू ए रहा है, तन्ने ब्याह के इस घर में मैं। तू मन्ने आड़ै न्यू लेके आया है कि रोज तीसरे दिन लुगाई ने लेके आवे और मेरी जात भी नहीं पूछे। तेरे ती कई बार बता ली है, कोई लुगाई कोन्या, भाण सै मेरी वा। भाण है वा तेरी? रोज तो तू उसने बाजार में लेके जावे है, शॉपिंग करावे है, मेरे तो तन्ने आज एक बिंदी भी लेके ना दी है। अरे तो फिर के जुल्म हो गया? एक भाई अपनी बाहण ने बाजार में ले जा सकदा के? सूट साड़ी किमे दुआ नहीं सकदा के? क्यों? तेरी लुगाई कटण लाग रही? बाहण के तो डिकोसले ना तारे। लुगाई के रोज कोलिये लावे है। के बोल रहा, मतलब फालतू, आई समझ में? तू ही फालतू ना बोल रहा, जानू सूं तन्ने, तीसरे दिन मोटरसाइकिल वाले बाहर खड़े रहे, रोज कोरियर मंगाओ, ऑनलाइन शॉपिंग करे, ठीक है? अरे मैं तुम्हारा फर्ज तारण लाग रहा सूं, मैं हाथ जोड़ू सूं भागवान, तेरे पांव पकड़ू सूं, इस ढूंढ ने बस्या बसाया रह लेण दे तू, ना उजाड़े। यो इल्जाम तो लगाइए मत ना कि मैं उस रंडी जिसी हूँ, आई समझ में? अरे फिर उन्हें बातां पै आगी तू, फिर उन्हें बातां पै आगी तू, समझा दे, समझा दे। मेरे तो काम की कहने की जरूरत नहीं है। दो तेरे कपड़े पड़े, अपने धो लिए। अर इब तो हाथ नहीं लगा दिया है, दोबारा मेरे हाथ नहीं लगा दिए। मार को तन्ने मार के टांग दूंगा पंखे का मैं। तू है। ठीक है, ना उजाड़े इस घर ने। अरे सुखी। राम राम राजेश। राम राम। कद आ गया? मैं परसों परले दिन आया था भाई। अच्छा, वो ठीक ठाक है? हाँ, बढ़िया, कति सुख शांति। आप बताओ। बस ठीक सै। की चले? अरे हरीश आ जाया करदा उरा ने गेड़ा मारने, फिर न आया कोनी, 2-3 दिन हो गए। हरीश घर आए हैं, बाकी आज तो वो भ्याणी जा रहा है किमे काम तै। अच्छा। के कुछ काम था के उनतै? काम तो क्या था, उसने एक काम सौंप्या था। वो न्यू कह था कोई थारे भाण बना के ले रहा होगा हरीश। हाँ, बेबे है। हाँ, निशा। तो उस खातर न्यू कह था भाई, कोई बढ़िया छोरा हो ना, तो देखिए। हाँ, या बात तो बढ़िया है राजेश भाई। और उसका बेचारी का घर बस जाएगा, तो सहारा हो जाएगा, काम खाए की ओटनी ना पड़ेगी किसी की। हाँ, तो मन्ने ध्यान करया, मेरी बुआ का छोरा है, बढ़िया छोरा है, कोई ऐब शैब कोनी, और पढ़ भी ठीक रहा है। अरे जमा शरीफ छोरा है, अरे नू भी कह था, बे कोई दिक्कत कोनी, ले लूंगा मैं रिश्ता, जोर कोनी पड़े। बस फिर राजेश भाई, या कोई कहने की बात थोड़ी है, अपना घर का ही हो गया, बुआ का छोरा तो और के रह गया फिर? हाँ, रिश्तेदार नू है, जो रिश्तेदारी मिल जाए ना, तो बढ़िया हो है। आगे दुख कोनी। कहने की कोनी, बाहर का तो सौ छाती ठोके तो आदमी करे। या तो घर की बात होगी। आप दाऊं ढाल जाणो, बचपन ते ही जाणो रविंद्र ने, तो रविंद्र का जिक्र करे होगे। हाँ, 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 हाँ। हाँ, तो बस फिर रह के गया, अच्छी बात सै, अपने मिलजुल कर रह लेंगे। बाकी हरीश भाई ने मैं बता दूंगा। हाँ, बता दिए, इनको सारी बातां की गारंटी है, कोई दिक्कत कोनी आवे। आप रे किसी बात करो हाँ, तो मैं लियूं जी, बताऊं हूँ, हैं? गारंटी का तो कोई रोला है ही कोनी। बाकी हाँ। सही है। इब कित चले, खेत कान जाओ थे कि नहीं बताओ? हाँ, गेड़ा मार के आऊँ था। खेत में तो मन्ने भी जाना था, वो पाइप पड़े हैं ताऊ रामफल आले, वो देने थे। अरे मेरे जाया नहीं जाओ, मैं एक मगा भ्याणिए जाना था मन्ने भी। वो तो ठीक सै, म्हारे तो बिघन बो दिया, रोज जाना है, बैठ जी बे खा जा है। खेती का तो राजेश भाई यो काम है, जू वाला काम है। ये गौशाला खुली, गांव उसमें रोक दे हैं तो ये रोज बैरी होगी। रख ले हैं, गौशाला का नाम बड्डा है, बना तो लेंगे, इब वो संभालनी हांसी गेल थोड़ी है। सुन्नी छोड़ दे, संभाल कर दे कोना। मन्नू कह रहा गाम राम होया करे, सारा गाम मिले ना। सारी चल जा राजेश भाई, और सुना दे किमे नई ताजा, के चल रहा है? बस मौज हो रही है भाई, सारी वो बातें। फैक्ट्री वैक्ट्री थी पाइपां की अपनी, उसका क्या रहा? वो कोनी, वो छोड़ छाड़ दी, उसमें घाटा सौदा था वो। के बात है, बढ़िया चल रही थी एक वो तो। उस टाइम चल रही थी एक बार, फिर भाई लोहा महंगा हो गया, प्लास्टिक महंगा हो गया। हैं, यार भाई। जागरूक हो है, नु का उल्टे लागे जब न्यू लागे यार। बस मार्केट का बेरा है इतना, कंपटीशन का जमाना है भाई। अरे चल जा राजेश भाई, चलो सुख शांति ने फिर। हाँ, सुख शांति, कह दी, बता दी है। हाँ, उन्हें मैं बता दूंगा। ठीक है राजेश भाई। अरे, यो किसका बुला होया? हाँ भाई, अरे आगे 2000 रुपये गिरे क्या की? माई, के चल रही? बेटा, पिलसण का बेरा पाड़ गया हूँ। तेरा बाबू खेत में गया, बोला तू जाएगी। पिलसण तो आ रही है, पर मैं मंगवा दूंगा ना, फोन पे पास कढ़वा लेंगे। मेरी बात सुन, निशा देखणी आऊंगी। अच्छा है। हाँ। ये तो चोखा काम हो गया भाई। बेचारी के बेरा कद कलेश होटण लगी थी, पीले हाथ हो जा ना तो बढ़िया ही। सारे काम सही होंगे माँ। सुथरा छोरा, बढ़िया काम लाग रहा है, सारी चीजें ही मौज सै, पर एक बात का डर लागे है माँ। क्या करे बेटा? ये बंदली ने समझा दिए माँ, कोए बखेड़ा नहीं खड़ा कर दे, कदे रिश्तेदार आगे बेइज्जती हो बेमतलब में। या बात तो सही कहवे। हाँ, गंद सै या निरी, ठीक। बेरा कोनी इसके दिमाग में के भरया सै, इसका कोई और बाण कोनी जाते के, बेरा नी भाई। चीज सारी सै, ठीक, नंगे बुच्चे घर आगी सै, किमे गेल ने देख्योड़ा सै कोनी ने। ना बेटा, नू नी कहा करे। अरे माँ, साची कहूँ हूँ। जीवन साथी है तेरी। जीवन साथी वो है माँ, जो साथ देवे, या तो शुभ कामां में भी टांग अड़ावे है। कोई बात ना बेटा, तेरी माँ जीवे है ना, सारे काम सही होंगे। पूरी पूरी कोशिश करूंगा उसने समझाने की, मान जाएगी। एक तू है माँ, जो मन्ने समझे है, ना तो इसका भाव से किमे होंदा रो, इन्हें कोई मतलब ना है मेरे ते माँ। मन्ने मेरे बेटे पर पूरा भरोसा है, जो भी करेगा ना, वो सही है करेगा। अरे एक माँ अपनी औलाद ने नहीं समझेगी, तो दूसरा कौन समझेगा? तन्ने वा कहावत सुनी है कि गूंगे की सैन कौन समझे? उसकी माँ। माँ, तेरी बात ठीक सै, पर ये बंदड़ी ने भी समझना चाहिए। फेर अब तो फेर लेण देणी ने साइड साइड हाँ भर ली। धर्म पुण्य में भी तेरा काम जो करेगा, तेरा साथ निभाऊंगी। टोटा नफा भी तेरी साझी होंगी। एक बात सै बेटा। खरी कोनी उतरी है किते भी माँ। ओड़े इसने बोलना कोनी था, नहीं, ओड़े भी चुप ना रहे। चुप तो आजा, पिलसन पाछे ले आऊंगी तू। तैयारी कर माँ। और इन्हें कह दे के रहता बेखेर रहा। ना, कह दूंगा। बेटी, घर की सफाई तो बढ़िया, अपना मन की सफाई रखे ना, 100 सेर की हो लुगाई। माँ, मेरे तो मन की सफाई हो रही है। थारे बेटे के दिमाग में जो गंद सै ना, उसने काढो। वो भी तू है काढेगी। मैं क्यूकर काढूंगी? मेरी तो सुणता ही कोनी। किमे सै आप दे दो, किमे थारा बेटा नौ नौ हाथ कूदे है, अपनी कमी में तो झांकता ही कोनी। मेरे एक बात समझ में ना आंदी, कदे ठंडा दिमाग भी रहेगी तेरा। जब मेरे मन में शांति नहीं हो ना, तो इब तो उसके झोला झंडी लदवा दियूं। तू ना डरे, वो दिन तो आए गया, झोला झंडी हमें लदवा देंगे। हैं? माँ, उल्टी गंगा पहाड़ क्यूकर चढ़ सके है? इब तक तो आप उसके गुण गाओ थे, आपने सर पर बैठा रखी थी, मेरी बेटी, मेरी लाडो, बहू तो आपने दिखी है कोन्या। मन्ने बहू भी दिखे है अर बेटी भी दिखे है। एक काम कर, मेरी बात ध्यान ते सुन, मन्ने नू बता, तन्ने मेरा बेटा कड़े गलत लागे? माँ, मन्ने आज तक उसमें कदे कमी नहीं देखी। तो आगे भी कोई नहीं कमी। पहले जो मैं बोलना चाहूँ, उसने ध्यान ते सुन। तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, उस छोरी ने देखण आले आवे, उसके पीले हाथ कर देंगे। बस अपनी जीभ ने ना थोड़ा सा आराम दे दिए, कदे उन बटेऊ चटेऊआं आगे जुलूस काढे। एक धर्म की बाण ना, धर्म का भाई, धर्म की बाण तो सुरग में भी आगे मिले। जो पेट की जाम्योड़ी हो ना, वा पाप की हो सै, अर धर्म की धर्म की हो सै। तू सोच, कितना बड़ा धर्म करण लाग रहा है मेरा बेटा, अर तू उसमें शामिल ना होंदी। अर्धांगनी किसने कहा करे? जो आधा दुख सुख की साझी हो। धर्म पुण्य में धणी का कंधा ते कंधा मिला के खड़ी हो, उसने धर्म पत्नी कहा करे। पर तू इस बात ने नहीं समझेगी। मेरा ये लत्ता है, तेरे पायां में धरूं बेटी। माँ। तू बस इतनी इज्जत रख दिए कि वो मेहमान आवे ना, उनका आगे तू न्यू ना कहिए अक या तेरी के लागे। मेरा बेटा भी पार उतर जाएगा यो धर्म करके, और उस छोरी ने भी ठिकाना मिल जाएगा। बस इतना ही रख दिए बेटी। बस शर्मिंदा ना करो। आ गई मेरा बुद्धि, मेरा लाग गया। उनके बीच में सिर्फ भाण भाई का ही रिश्ता है। आज मैं समझ गई माँ, और मैं भी गैल लाग के सारी तैयारी करवाऊंगी। मेरी के कुछ लागती कोनी माँ। बेटी, या बात तन्ने बहुत दिन पहले समझ जानी चाहिए थी। आदमी के बेरा किस मजबूरी में कौन सा मोड़ पा जाए। मान लिया, जे मेरी बेटी होंदी और घर आके बैठ जाए, तो वा तेरे सिर पर बोझ थी ना। ना माँ। बस तो न्यू सोच तो ले। आप न्यू बताओ के करना? तो न्यू करिए, वो बटेऊ चटेऊ आवेंगे, रोटी पानी का, चाय पानी का, बस इतना काम कर दिए। और मैं तो न्यू राजी हूँ कि अपनी सगी ननद बना के उसने अपने हाथां ते तैयार करे, जब तो मैं न्यू मानूं कि मेरी बेटी है, नहीं तो मैं न्यू सोचूंगी कि मेरा तेरा सासू बहू का नाता है, तू बहू ही रहेगी और मैं सासू ही रहूंगी। ठीक सै माँ, मैं सारे काम करूंगी, टेंशन मन्ने तेरे तै कदे दगा नहीं करया, और ना मन्ने कदे न्यू मानी के तू खोटी है, सूधी है। जो तेरे मन में पाप है ना, वो बेटी काढ दे। माँ, काढ दिया। ठीक सै, जुग जुग जियो बेटी, थारी जोड़ी बनाए राखै। अर इसा कोनी मेरा बेटा, तू सोचै इसा, मान जा इस बात नै। मान गी माँ, घर की सफाई कर ली फिर। हाँ, कर ले। चाचा, छोरी आळा सो तसल्ली करया करै, मैं गेली लेके आ रहा हूँ, जो कुछ पूछणा है पूछ लो। भाई, तू म्हारे घर का बाळक सै, हमनै भरोसा है तेरे ऊपर। भरोसा है, लेकिन मेरा तो फर्ज बणै था। राजेश, तसल्ली कर राखी थी जिबे बुलाया है भाई, हैं? मन्नै बेरा पाड़ लिया था, इसका परिवार का, माँ बाप का, सारी बातां तसल्ली हो ली ना, जिब बुलाए हो। फिर भी बोल लो, बतलाओ, मन मिलै, जिब होया करै काम तो। कह्या उस्से ती जा रहा जिस पै दाऊं दल ठोकै। आप पर तो कोई कहने की जरूरत है कोनी आपती तो। चलो, सारी बात ठीक सै, तो बुलाओ छोरी नै फिर। गुंजन, ल्या बेटी निशा नै। और कोई किमे डिमांड हो तो भाई बे पूछ लिए इनतै। ना ना जी, किसी चीज की डिमांड ना हमारी। न्यू है जी, हम तो या उम्मीद करां हां, जो बात इब सै ना, ब्याह पाछै भी या बात होणी चाहिए, कदे पाछै मुंह पाड़ण लाग जाए। हरीश, सारी बात की गारंटी है, पूरी उम्र कोई कमी नहीं आओगी। सही है भाई, न्यू है, बाहण नै सुख हो गया ना, म्हारा तो स्वर्ग में साझा हो जाएगा। बस चिंता ना करै, सुख ए होगा। हाँ। अरे माँ, तन्नै कुछ पूछणा हो तो तू भी पूछ ले। बेटा। पाछै हमनै कहो है अक भाई तमनै कही थी। हाँ, तसल्ली सारे करो, करनी चाहिए। देखो, मैं तो क्या बात जाणूं। यार, छोरी पसंद है म्हारै। निशा, देख ले बेबे, यो छोरा है, अर कोई दबाव नहीं है, तेरै पसंद आवै ना तो सौ हाँ भरिए। हाँ जी, वो नहीं निपटाणा है दोनों नै, तसल्ली पूरी करो भाई, देखो। मना कर दिए। अर लाडो, कोई शिकायत हो तो हमनै कह दिए तू, किसे भी चीज की दबवार मत होइए। तुम मेरे खातर जो करोगे, अच्छा ही करोगे। और मैं थारे तै न्यारी होके क्यूकर टाल सकूं? तमने ठीक सै लागै। बेबे, इसा कुछ लागै ना, तेरा हक सै, तू हमनै कह सकै। चलो, सारी बात क्लियर होगी। इब बता दो, कद आवां बारात लेके नै? बताणा के है, म्हारी ओड़ की तो सारी तैयारी है भाई। इननै पूछ राजेश। इननै कोनी, पंडित मुहूर्त दिखा के ले। आज सही है, सुबह हो ना 1:15, उदन आ जाओ। ठीक सै, आ जावांगे। ठीक सै। ठीक। ठीक है। ठीक सै। हाँ। ए भाई, सुख शांति तै यो काम हो गया। बेटी, इब तो राजी है ना तू? हाँ, हाँ, माँ, मैं राजी हूँ। और खुशी खुशी है ना, ब्याह की तैयारी कर दे, हैं? ठीक सै। ब्याह की तो तैयारी हो जाएगी भाभी, किमे बना ले खाण पीण का। बादशाह लुक्की खड़ी है, देख। देख, रोटी खाए बिना रह चले गए। वह बर्फी मंगा रखी, वह इसकै घाल दिए थाली में। माँ, रोटियां की तो कही थी मन्नै, पहले खा के आए थे हम। कोई बात ना, चाल, तेरा बाबा बड़ा, हाँ। मन्नै तो लाग। चल, चल।